बाबा अब काम तो धरबो। प्रणाम चाचा। हाँ खुश रहो खुश रहो। कहिया बाहर से अइलो? काले होइनी कौन समाचार? सब ठीक बा। कनिया लुली बाबा बाड़े की मर गइले? ना बाड़े न हो जा घूर फुकला बाड़े बथनिया में ओ जा बाड़े बैठ जा भेंट कर ल जा। अच्छा ठीक बा। ठीक बा। लुली बाबा प्रणाम। खुश रह बबुआ खुश रह। बैठो। प्रणाम भैया। कहना बबुआ समाचार कहिया होइल बाहर से? समाचार सब ठीक बा बाबा। काले आइल बानी बाहर से। अपन बताओ। अरे बबुआ का कहीं लइकाई में तो तहनी के बड़ा खेलौले बानी सो। अब तो इतना बड़ा हो गइल बाहरों का माता रो। हाँ बाबा लइकाई में तो खूब खेलौले होखबो आ तब तो मुसरियो धइले होखबो। हाँ बबुआ मुसरी का लइकाई में तो गाड़ियों में उंगली लगा के तहनी खेलौले बानी सो। बाबा अब काम तो धरबो। बागो सरौ न तो गाड़ियों में गोजी पेल दे।